जाने माने छत्तीसगढ़ के जाने माने चोर अमलेश गणेश, जो सबके दिल ला चोरा के बैठे हे, ते हमर बीच में अभी फेर दिल चोराए बर पहुंच गए हे हमर भैया अमलेश भैया, छत्तीसगढ़ के जाने माने सुपरस्टार। ले शुरू हो गे अया मया कहानी, दया मया कहानी। पाछू में बैठे हमर हे जाकी भाई। संगवारी हो, कोन व्यक्ति हरे छत्तीसगढ़ के जाने माने चोर, जो हमर दिल ला चोरा के बैठे हे? अमलेश नागेश। ये खुद भाई आए आज अपन चेला कना। का करे बर भाई? ये मन ला गारी दे बर आए। पीटे बर आए। अउ लव you Amlesh भैया। लव you to भाई। भाई आए यार, डायरेक्ट पेट्रोल पंप ना भाई, सुते रहिस यार बेचारा, तबीयत खराब हे करके बोलत रहिस। सो गए हमें, तने खांसी लागत रहिस हे। त ले शुरू हो गे मया कहानी। त खत्म मत पेट्रोल डालो पहले होती। नहीं, नहीं, दिक्कत नहीं हे, तोरे पेट्रोल पंप में 4-5 मिनट एक आध ठी कुछ कुछ। का गोठे हो यार? अउ बने बने जी संगवारी हो? हाँ, बढ़िया, बढ़िया। अभी तो सनवानी भाई छा हे। हाँ। जेला पाए तेला दे दे बस। तोर से मिल के अच्छा लगिस हमला भाई। धन्यवाद, thank you sir. बहुत दिन बाद मिले लेकिन भाई। ये दे भाई पेट्रोल में पंप में रथे थी। अरे हिंसे चोकर दिमाग में कीड़ा चाप। कैसे बिड़ू? हाँ, बिड़ू। बाल बिड़ू एकदम घुंघरू एकदम। घुंघरू घर में है अभी तो। बहुत दिन मैं हूँ, बीच में आ रही भाई तू। अरे दे भाई तो आज महीने कौन जा रही है? अब भैया। ये हरे यहाँ के बहू है। भैया, एक बार तो सबसे प्यारा डायलॉग। ए बेंदरा चाब दी, सबसे फेमस डायलॉग है छत्तीसगढ़ के जाने माने फेमस डायलॉग। ए दई बेंदरा चाब दी। मेरा तो अपन ए दई बेंदरा चाब दी, अपार सफलता के बाद। मुलाकात बाद।